पंडित जी के मोचिया कमाल कइले बा ए जी। पंडित जी के मोचिया कमाल कइले बा। हमरा आंगना में झाड़ू के काम कइले बा। हमरा आंगना में झाड़ू के काम कइले बा। ए जी दुल्हा के गलिया कमाल कइले बा ए जी। दुल्हा के गलिया कमाल कइले बा। हमरा अंगना में टमाटर के काम कइले बा। हमरा अंगना में टमाटर के काम कइले बा। ए जी पंडित जी के दीदिया कमाल कइले बाड़ी ए जी। पंडित जी के दीदिया कमाल कइले बाड़ी। हमरा अंगना में ऑर्केस्ट्रा के काम कइले बाड़ी। हमरा अंगना में नचनिया के काम कइले बाड़ी। प्लीज दोस्तों वीडियो को सब्सक्राइब करें और मेरा सपोर्ट